अरे यहाँ तक हाल बा भाई लोग सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा अरे मिल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अरे हाँ अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक सैड सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा जौन गाना का टाइटल बा तू रोबू रानी। अरे हाँ तू रोबू रानी गाना कब तक होता कौन चैनल पे होता कौ तरीके रिलीज कर जाता गाना कैसा होकर बा पूरा फुल जानकारी मिली तो कि वाला वीडियो में तो वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तो देखा लगी बाकी भी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलेंगे के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो सबसे पहले बता दे कि हाँ तू रोबू रानी ये वाला गाना के लिखले के पता गाना के लिखले बन किशन कांत जी। अरे किशन कांत जी गाना के लिखले बन बाकी तो लोग के वाला गाना में म्यूजिक सुने के मिली। अरे बोलो म्यूजिक दिले बनन आर्या शर्मा। अरे म्यूजिक डायरेक्टर बनन आर्या शर्मा। बाकी तो लोग के वाला गाना बता दी कि ये वाला गाना कैसा निकलवा तो गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही खतरनाक होके बा। अरे बोलो महा खतरनाक गाना होके बा जौन तो लोग के सुने में बहुत ही मजा आई। अरे बोलो जेकर भी दिल टूटल हुई ओकर दिल जुट जाई वाला गाना से इतना बेस्ट इतना झकास गाना बनावल गल बा काहे कि लगन बा और लगन में सैड सॉन्ग ना आई खेसारी लाल यादव के ऐसा हो सकता है क्या। और भाई लोग गाना के पहले बनन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। अरे यहाँ सिंगल गाना होके बा तू रोबू ए जान तू रोबू रानी। अरे तू रोबू रानी खेसारी लाल यादव ही सिर्फ गाना गैले बनन सिंगल गाना होके बा। बाकी तो ये वाला गाना जो सुने के मिली ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। अरे लोग ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर ये वाला गाना खेसारी लाल यादव के रिलीज होके आला बा। बाकी बात कर ले कि वीडियो में के देखे के मिली तो वीडियो में सिर्फ खेसारी लाल यादव देखे के मिलन और एक एक्टर बा जेकर न्यू एक्टर बा और उनकर नाम पोस्टर पर मेंशन नहीं करल गल तो लोग नहीं बता सकत। बाकी तो लोग बता दी कि हम तू रोबू रानी वाला गाना के कब तक रिलीज कर ले तो भाई वाला गाना जौन बा बहुत ही जल्द आवेला बा। बहुत ही जल्द का 7 तारीख है यही 7 तारीख के खेसारी लाल यादव की वाला गाना रिलीज होकर आला बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे गाना के जरूर सुनिए लेकिन गाना बहुत ही मस्त बहुत ही बेस्ट बहुत ही झकास गाना होके बा। अरे भाई बाकी प्रोडक्टर बना राजकुमार सिंह और भाई ये लगाना के वीडियो भी बहुत ही खतरनाक लेवल के शूट करल गल बा। और भाई ये लगाना में आ रहा तू रोबू रानी वाला गाना में हो सके तो गन उन और फायरिंगों को भी अगर सीन हो सकता काहे कि पोस्टर पर गोली वोली लौकता तो हो सके कि हाँ फायरिंग वायरिंग के भी सीन हुई तो लोग ये वाला गाना सुने में बहुत ही बेस्ट लगी बहुत ही मजा आई। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल हो तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी खेसारी लाल यादव के वाला सैड सॉन्ग गाना तो लोग मिस मत कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर